गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। वाह। सद्गुरुनाथ महाराज की जय। जगदंबे मातोसरी की जय। आद्रिनंदन सेवा माता की जय। आनंद आनंद चिंतनम श्री गुरुदेव दत्तात्रेय भगवान की जय। वोरे सारू। हा। जीवनेम दी चीज वाटेच। हा, दी वाट। ए भिया, थांबो। हा, ध्यान देन सांभळो। महाराज उठगो चा, थांबो दर्शक। अय्यो, महाराज। भजनेम दीज वाते रच। हा, वो कुणसी? आचो किंवा भला। आचो किंवा भला। हा। कतीच काई छे। छेचा। जना ज्ञानेश्वर महाराज केरो तो। हा। करा रे बापानो साधन हरीचे, जनी करणीचे करू नका। अरे जीवनेम साधन करेर विये तो। हा। परमार्थ कम लागेच। जीवन कशा सारू मळोच? वा। खाया सारू कोनी मळो। खायनच काय रे प्रभु? करा रे बापानो साधन हरीचे, जनी करणीचे करू जनी नका। करणीचे करू नका। हा, हा। आतरी वेळा घेते। तुका म्हणे त्याचे व्हा रे, देव तुमच्यासी मरणी मरे। वा। अंगाडी देवेरे म्हणा लागे। पण देव आपण वच। देव आपण वच। अनु छु। हा, हा। साधू संत केगे रे बार बार, करोचो कना जीवेरो उद्धार। साधू संत केगे, साधू संत, साधू संत केगे रे बार बार, करोचो कना जीवेरो उद्धार। साधू संत, साधू संत, साधू संत केगे रे बार बार, करोचो कना जीवेरो उद्धार। साधू संत, साधू संत, साधू संत केगे रे बार बार, करोचो कना जीवेरो विचार। हो, साधू संत। साधू संत केगे रे बार बार, करोचो कना जीवेरो विचार। साधू संत केगे रे बार बार, करोचो कना जीवेरो विचार। तुकाराम केगो छई देह काळेरो। तुकाराम केगो छई देह काळेरो, सत्य काम करो तम आचे वळेरो। भाई बोल रा। तुकाराम केगो छई देह काळेरो, सत्य काम करो तम आचे वळेरो। अरे भाई वाह। तम भक्ती करोचो वधार, करोचो कना जीवेरो उद्धार। साधू संत, साधू संत, साधू संत केगे रे बार बार, करोचो कना जीवेरो उद्धार। हो, तुकाराम केगो छई देह छ काळेरो। वा रे भाई वा। देह काळेरो। काळेरो छ रे भिया। देह काळेरो भिया, धन कुबेरेरो। हा। आव। और सर उषा भिया। हा रे। जीवनेम कसो रेयचा? हा। नानक्यापणेती रेयचा। हा। और कीर्ती वच। घमेंड मत करतो जो। भोजू बापू। हा, चलो। साधा मनक्या कोनी रे। असो परमार्थ किदो। हा। आज महागाव तालुकामच कोनी। हा। पुसद तालुकामच कोनी। हा। क भा भोजू महाराज चलेगो। हावनी। दुःख वेगो से। दुःख वेगो। हा। जो मनक्यान दुःख वे इच्छा है। हा। हमार तो काय छे? वो कर्म कीदो। हा। पण तमाने जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, यह है गीता का ज्ञान। ओरे सारू, हा। साधू संत केगे रे बार बार, करोचो कना जीवेरो विचार। साधू संत, साधू संत, साधू संत केगे रे बार बार, करोचो कना जीवेरो उद्धार। भजन ऐसा गाइए। हाँ, उसमें रहना चाहिए सार। भजन सारीच रे हूँ। जना जोरीत आव। ताल, लय, सोर चावच। जना भजन होत। काई हो? हा। हम असी आकिमीचन खपकावता। हा, किमी देता हात हम। पब्लिक जारे काई? अन बेसे काई हमेन खबर छे। छेनी। जू तार गत वेरी चाल। हा। ओर सारू मनक्या ध्यानी मनी रेयचे, ध्यानी मनी। वा रे वा, रकाडो ध्यान। ध्यान रकाडचे ध्यान। हम काई कररेचा? हा। कत जारेचा? अन कसो वागरेचा? हमेन छेनी पतो रे भिया। ई ध्यान रेयचे। साधु संत केगे रे बार बार, करो तो करा जीवेरो उद्धार। साधु संत, साधु संत, साधु संत केगे रे बार बार, करो तो करा जीवेरो उद्धार। लाल रे, लाल रे, सेवालाल, बाबालाल। कबीर केगो तम सावधान रीजो। ए ढोलिया। सवारेरो काम तम आज कर लीजो। ए वा भाई, वा भाई, वा भाई, वा भाई। कबीर केगो तम सावधान रीजो। वा रे। सवारेरो काम तम आज कर लीजो। वा रे पिला। ई जन्म मळेनी दुबार, करो तो करा जीवेरो उद्धार। साधु संत, साधु संत, साधु संत केगे रे बार बार, करो तो करा जीवेरो उद्धार। कबीर कहे कमाल को, बेटा दो बातां सीख। चलते को राम रामी, अन भूखे कु दे रोटी। वेगी भक्ति। आयेवाळे पामणेन राम राम करो। हाँ। मुंडी झटको देणो कमी करो। अरे तू बाटी खारो वीस। हाँ। तारे घरे मुंडा एकांदी व्यक्ती जारो वी। हाँ, अरे भिया, ए भिया। हाँ। ओ काई बला दोनच कमी पडली। दी कोळ खाल रे। वेगी भक्ति। वेगी भक्ति खरा तो जो एकलोच कबाड लगान बाटी खायची। हाँ? कळी चाय मनक्यान। हा, कळच, पण कळच काई? हा। 1 वाजता भजन बोले रो। ओरे सारू? हा, 1 रुपया देईनी आप। जीवनेम कसो चावस मनक्या? हा, वा। कसो रेणो? हा। ई मनक्यान कळगो नी? शाबास। तो वेगी भक्ति। वेगी। ओरे सारू? हा। तम हम से जायेवाळ छा रे भिया। एक दन जाणोच। कोई अमर पट्टा बांधन कोनी आये। हा रा। नी तो हमार भक्ति कस? कस? हमारी भक्ति चाटम, चोटम, फिटम, फाटम, लोटम, लाटम। तली भरे माटी परबाती हंगोळीन चलो गो। चलो गो। एवढती तीन लोटा, हा। एवढती दी लोटा रेळ लिदो। रेळ लिदो। काष्टा खसोड दो, माई जावस। देवघरे कन चलो गो। देव पाटी, हा। पाटी देव रच। रच, वोन धोकरो, अगरबत्ती लगारो। एक अगरबत्ती लगावच। लगारो लगेच बाई। देवाच्या दारी उभे क्षणभरी, तेणे मुक्तचारी साधाविले। ए छोरा। हरिमुखे। बार बळद खारेच, सांडे आजा। सांडे आजा। ए छोरा। अरे भक्ती। करण। अन कोप बसी वाजगी की घालील गोडान, वंदिन चरण डोयान पाहिन रूप तुझे। जमच काई? जमेनी। जमेनी। हा। ओरे सारू, जीवन कसो रेन चावच? हा। पामणो, पामणो, आचो वाग पामणो। हा। घरदार शेतीवाडी काई छेनी आपणो। बोल, बोल। ए जंगलेमा बंदो तारो डागलो रे। ए पामणो, पामणो, आचो वाग पामणो। घरदार शेतीवाडी काई छेनी आपणो। जंगलेमा बंदो तारो डागलो रे। ए पामणो, पामणो, आचो वाग पामणो। भाई। ए घरदार शेतीवाडी काई छेनी आपणो। ए जंगलेमा बंदो तारो डागलो रे। ओहो, पामणो, पामणो, आचो वाग पामणो। घरदार शेतीवाडी काई छेई आपणो। अन जंगलेम बंदो तारो ठाणो। जंगलेम बंदो तारो ठाणो। एक दन जंगलेम जावणा गेवाच। हा। हा। ओर सारू, हा। विचारेती वागा। शाबास। विचारेती रा र। हा। नी तो पामणो। आजेर पामणो। हा। सवारेर पै। पै। हा। तिसरे दन वात काई छे कलागो। हा, पण पामणो कसो चावच? कसो? पामणो आपणे घर आवगो तो हातपग धोईन पाणी दाचा। हातपग धोईन पाणी। हा, लगेच हातपग धोल तो टावेल दाचा हातपग लुएन। हा। हा, टावेल लेलदो, हात पग धुलदो की वोन चहा दाचा। चहा दाचा। बेसेन गादी गले चा, पामणचारी पुरणेर पोळी कराचा। हा। वो पामणो आचो रो, आचो बोलो, सेती प्रेमेती बोलन को तो वोन 1 किलोमीटर वाट लगायन जावचा। वाट लगायन जावचा न वर ए नंबर। भिया, आज एखादी चक्कर मारेस रे। आचे पामणेन। नंबर लाचा वर। तार फोन नंबर दे रे भिया, एखादी चक्कर मारेस। आचे पामणेन वाट लगायन जावचा, वर नंबर लाचा। हा। अन ऊच पामणो दारू पिंजाय ताणन गोदडी जर भिंजाय तो वर नंबर लच काई? लच काई कोई? पामणो, पामणो, आचो पामणो। लाखो अरे लाखो तारे जायवाळा बाकी। आहा। आचे काम करगे जेर लोक गारेचा साकी। हावरे, हावरे। ए बदनामीरो काम मत करो, हिते सारू जागणो। पामणो, पामणो, आचो वाग पामणो। ए घरदार शेतीवाडी काई छेनी आपण। ए जया बाबा तारो ठाणो। हो, लाखो अरे लाखो जारे जायवाचा बाकी। वा। आचे काम करगे जेर लोक गारेचा साकी। शाबास। बदनामीरो काम मत करो, हिते सारू जागो रे। वा, वा। हा? हा। भोजू बापू। चलो गो। वर सोतार हित कोनी। हा, दुसऱ्यार हित किदो। दुसऱ्यार हित किदो। हा। दुसऱ्यान परिवर्तन दिनो। हा। हा, ओरे सारू। हा। लाटा लूट पापेरी कमाई कती पुरेनी। ओसो मनक्या ऊ कनाई शिल्लक उरेनी। अरे भाई वाह। बदनामीरो काम मत करो, हिते सारू जागणो। पामणो, पामणो, आचो वाग पामणो। ए घरदार, घरदार काई छेनी आपण। ए रे बाबा तारो ठाणो। चोकला नायक देवसत परिवार, एन सामुती 51। ओसोज हमारो आत्माराम बापू जाधव, रेवाळो उमरखेड, एनु सामुती रवि आत्माराम जाधव। रवि आत्माराम जाधव। रेवाळो उमरखेड। रेवाळो उमरखेड, एनु सामुती 50 रुपया। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। पामणो, पामणो, आचो वाग पामणो। ए घरदार शेतीवाडी काई छेनी आपण। ए रे बाबा तारो ठाणो। ए नम्रता लीलताती जगे माई रेस। अरे भाई वाह। हा, हा, हा। आचे काम करगे जेर लोक गारेचा आस। भले, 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 भले। भेदभाव काढते खेटी तू रेस रे। पामणो, पामणो, आचो वाग पामणो। ए घरदार शेतीवाडी काई छेनी आपण। ए रे बाबा तारो ठाणो रे। नम्रता लीलताती जगे माई रेस। वा रे भाई वा। हा, नम्रता चाय। नम्रता प्रत्येक मनक्या कन चाय बा। लीलता चाय। लीलता चाय, धर्म चाय, नीती चाय। हा। सच्चाई मार्ग न छोडेन चाय महाराज। ओरे सारू। भजन छ भजन। जीवन थोडा देर तर भिया। हा, काई भरोसो छेनी बसिया। काई भरोसो छेनी। कना चल जाय, पकड़ू नाही वड जाय, पतो छेनी। पतो छेनी। कारण आता रिशेती मत बोलतो जो। हा। असो मनक्या मळच काई तोन? हा। मळच? हा। हा, ई मळे। भिया कच, मन भिया का कच। हा। पण ओर बाईन मन भोजाई के देईन। हा। आता तो से कोस भरा रोच। काय देणे काय रोच रे? पुरो भर डोकरा भिया केरो तू। ओरे सारू। जिंदगी जब तक रहेगी, हाँ। फुर्सत ना मिली काम से। एक समय ऐसा निकालो, प्रेम करो रघुराम से। हा। ओर सारू, असो प्रेम करन जायची का जेणेकरून तारो उद्धार व। हा बा। ओसो प्रेम कर। जन्माला हेला हा। पाणी वाहताच गेला। गेला। ओसो जायेर छेनी। अतरा का करो छो वेला? ओरे सारू। हा। जीवनेम कसो रेन चावछ? आचो रेन चलो जोरा। हा। जीवनेमा आचो करो काम रे राम, दियेला रे। नाम रे राम। एरी तार जगेम नाम रे। तम हमसे जावा छा दुनिया माई पामण छा। मुट्ठी बांधना है ते छोड़ पसारो जावा छा। वा रे भाई वा। जीवने मा जो करो काम रे राम। ये तार जगेम नाम रे। जीवने मा जो करो काम रे राम। ये तार जगेम नाम रे। तम हमसे जावा छा दुनिया माई पामण छा। हाव रे, हाव रे, हाव रे, हाव रे। बांधना है ते छोड़ पसारो जावा छा। अरे वा। जीवने मा जो करो काम रे राम। ये तार जगेम नाम रे। ए जीवने मा जो करो काम रे राम। ये तार जगेम नाम रे। हो, ये विषय बद्दल आत्माराम जाधव ये हमार नंगारा वाळेन 50 रुपया दिनो, धन्यवाद। ठोकरो। खूप ठोकरो। हकाल। तम हमसे जावा छा, दुनिया माई पामण छा। हा। मुट्ठी बांधना है ते छोड़ पसारो जावा छा। एक दन जायवाळ छा रे भिया। जीवने मा जो करो काम रे राम, ये तार जगेम नाम रे। ए जीवने मा जो करो काम रे राम, ये तार जगेम नाम रे। कल तक तमारी हवेली एक सपनो छा। हा रे। आनी सोबत सुधी थोडा केरे ऊपर कोचो आपणो छा। वा रे भाई वा। जीवने मा जो करो काम रे राम, ये तार जगेम नाम रे। ए जीवने मा जो करो काम रे राम, ये तार जगेम नाम रे। कल तक तमारी हवेली जी एक सपनो छा। हाव रे। आनी सोबत सुधी थोडा केरे ऊपर कोचो आपणो छा। अरे भाई वा। जीवने मा जो करो काम रे राम, ये तार जगेम नाम रे। ए जीवने मा जो करो काम रे राम, ये तार जगेम नाम रे। हो, कल तक तमारी हवेली। हा। ईज एक सपनो छा। जरूर। आनी सोबत सुतरी तोडा केरे ऊपर कोचो आपणो छा। के परती केरे तर भिया सुतरी तोडा सोबत जायनी, प्रत्येक मोतेर खर्च छ। हा। दिवासी। हा। चार सनकाडी। वा वा। सोबत काई आवछ? 10 रुपयार गलाल, 15 रुपयार सुतळी। सोबत काई आवछ रे? 35 रुपयाम चलो गोड बन क्या। समाज सेवा लेले दुवाई, शिल्लक सेवा छा। देखो गुरुदेव, मुरली वाळो साधु संतेर गवा छा। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। जीवने मा तो करो काम रे राम, ये तार जगेम नाम रे। ए जीवने मा तो करो काम रे राम, ये तार जगेम नाम रे। ओहो। सविता पांडुरंग पवार, एनु सामुती 50 रुपया। ओरे साथोसाथ गोविंद उमला राठोड, एनु सामुती 50 आहे। धन्यवाद। समाज सेवा लेले दुवाई, शिल्लक सेवा छा। हवरे, हवरे, हवरे। देखो गुरुदेव, मुरली वाळो साधु संतेर गवा छा। ए वा भाई, वा भाई। जीवने मा तो करो काम रे राम। ये तार जगेम नाम रे। ए जीवने मा तो करो काम रे राम। ये तार जगेम नाम रे। हो, पण हमारो कु वेरोच भिया। कु वेरोच। हुशार भिया? आपणो कु वेरोच। कसो? अनाडी बायार, हा, मालक को, जाय म्हणे दुकानावरून तेल आणि तूप घेऊन ये। शाबास। अब जना लारे काळेम समय रे। हावडी। ओ समय दोई विडती मुंडो। मुंडो। ढाकणो मकणो कोनी रो। चलो का अनाडी बाया दुकाने। हा। मालक। हाव। मालकाने तेल आणि तूप बोलवलं म्हणे। शाबास। समय लेल दो। लेल दो। दुकाने वाळेन दे नाको। हाव। उपरे तेल लेल दो। हाव। आता तूप काय चाते वर म्हणे? शाबास। तर इकून दे म्हणे। हा। तेल होतं तरी आणला को। हा। घी लेन आगो मालकीकन। वा। आणलं का म्हणे? हो। हा। वरचा काय हाय? हा। तूप हाय म्हणे। वा। अन तेल इकून हाय म्हणे। हा। रडगो। हमार हानू येरोच। शाबास। जो आपणी पकड ढाक। तुझ आहे तुजपाशी परी तू जागा, परी तू जागा चुकलासी। अरे सारू। हा। आपण कधीतरी हुकरी जावं शाब्या। शाबास। हा। मग एकलो झुकलोच काय, ते हुकरेच कोण? संगत करना अच्छे की बढ़त बढ़त बढ़ जा। वा, वा, वा। संगत करना बुरे की तो घटत घटत आय। अरे हाल्या। संगत आचो किदो। हा, हा। कारण आज हो, ये वेंच लोक रे। कीर्ती रे की कीर्ती। हा, हा, हा। वर सारू संगत करन चावतो शाब्या। हा, आम्ही करता संगत। हा। हा, वन आवाज चाव। हाव नी। हाव नी, हा। संगत आची करला रे, तू संगतेती सदर जावचा रे, सदर जावचा। संगत आची करला रे, तू संगतेती सदर जावचा। संगत आची करला रे, तू संगतेती सदर जावचा रे, सदर जावचा। संगत आची करला रे। वा, वा। तू संगतेती सदर जावचा। हो, भिया म आंगाडी भजन बोलतो तो। हा, आज ढोलक बजारो। म्हणजे का नंबर लागरो कोनी आप? हा, नंबर कोनी लागरो नी, महाराजच उतरा वेगेच। ओती मको ठीक छ, ढोलकी जाणो ठीक छ बा। हा, ढोलक बजाता बजाता नस तडक गी ती, घरच रेगो तो। अब हम ले आयचा। अब कोईतरी कमा लेता। काई छे? हा। राष्ट्रसंत तुकडोजी महाराज को। को। एक तरी अंगी असू देखला नाही तरी। काय फुका जन्मिला। नाही तरी। काय फुका जन्मिला। वर सारू। जगणे मरणे सगळे म्हणती। काय जरी सगळ्याची गणती, परी गेली संस्कृतीची नीती, लोक पाहतील त्याच गुणाला नाही तरी काय फुका जन्मला। हा, रेतो, रेतो। तम तिन्ही चले जाय तो मार कुं। मुंबई चले जाय तमने न तो मारो कुं बा। संगत आची करला रे, तू संगतेती सदर जावचा रे, सदर जावचा। भाई। संगत आची करला रे। अरे वा। तू संगतेती सदर जावचा। ए, संगत किदो वालिया बणो दुराचारी। आहा। नारदेर संगतेती पाप बळो सारी। अरे भैया। वाल्मिक ऋषी बणगो रे। तू संगतेती सदर जावचा रे, सदर जावचा। आहा। संगत आची करला रे। तू संगतेती सदर जावचा। हो, संगत किदो वालिया बणो दुराचारी। अरे। नारदेर संगतेती पाप बळो सारी। हा भ्या। वाल्यार संगत। हा। खूपच खराब रगत। हावडी। अन म कोनी केरो। एक मनक्या मारन एक रांजणेम नाकतो तो। पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक। शाबास। नामे तिन्ही लोक उदरती। वाह। पुराण केरोच। हा, आपण कोनी केरे। हा? वाल्यार वाल्मिक बणगो। हा, हा, बणगो। आज पुराणेम नाम छ। हावडी। ग्रंथेम नाम छ, ग्रंथेम। लिखाण करन चले गे। शाबास। आपण कम ते कम शेजारी पुरता। हा, हा। घरी आचेरार भडा। हा। संगत आची करला रे। तू संगतेती सदर जावचा रे, सदर जावचा। संगत आची करला रे। संगतेती सदर जावचा। बार। हा। कनाई न पियाळो मनक्या चलेगो दारू आयला। हा, हा। चलेगे भट्टी पर। जना कनाई न पियाळो मनक्यान केरोच। हा। पियाळो। हा। ए मामा। हा। दसेक लनी कलागो। हा। एक झाकणो। हमरे सुन गया। अरे झाकण तो देख। हा। कतरी मजाच कलावन। काय हो काय मार? हा, देखो, आत्रा बोलून बंद कर। शेल नारळ ले। शेल नारळ ले। आत्रा बोलून एक, एक कडी बोलून दी। हा। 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 आज चार टपी बडा आंग। हा, 4 बजे। कनाई न पियाळो मनक्या। हा। दारू पियेवाळेला अर्थ लगो। हा। पण वोन केरोच। हा। एक झाकणो। ए झाकण तो देख बे, कसेक लागच? सव तो देख। कनाई न पियाळे मनक्यान परा दिनो। कशा बद्दल बोल रे छा? हा। संगतेती काई वच भा। हा। पच लारेर दन ई ओरांग चलेगो। अरे तू केम कलागो? हा। आपण कळे नाही तर निकला भलन। हा। अजून तारांग टिकाय कलागो। वा। ओर सारू, पण संगत कसो करणो लागच आपणेन। वा, वा। इज आपणेन समजी चायर भिया। हा। ओरे सारू, साधुर संगतेती मनक्यार वच देवा। साधु संत प्रमाण दिने। संत गरजुनिया सांगे, जावे त्यांच्या मागे मागे, जावे त्यांच्या मागे मागे, जावे त्यांच्या मागे मागे, गरजुनिया सांगे। ओ संत गरजुनिया सांगे। उषा भिया। ए संत। अरे। हा। ए भिया। हा। पछ एकेत राजूम लोकुंड छ, एकेत राजूम सोनो छ। हा। पछ मोल केर छ? हा। सोने। सोनेर छ। हा। ई जीवन सोनो छ। हा, येन आचो बघा। येन आचो बघाला। हा, पण मारला ग्राम मत लगा। साधुर संगतेती मनक्यार वच देवा। पारस लागे लोखंडेन सोनो बण जावा। किंमत वोन मळिया रे, तू संगतेती सदर जावत रे, सदर जावत। हा भाई। साधुर संगतेती मनक्यार वच देवा, पारस लागे लोखंडेन सोनो बण जावा। हा। किंमत वोन मळिये रे, हा। सुसंगतेती सदर जावा। शाबास। आज बापून किंमत मळगी। मळगी। कारण, हा। शेवटेर कडवा छ। हा। भजनेर संगतेती सजीवेरो उदार। बद्रीनाथ केरो पत मळ सत्कार। अरे नगाऱ्या। दासीन वाट लकला रे। तू संगतेती सदर जावत रे, सदर जावत। सावध रो सावधान वे जाओ। सावध हो सावधान वे जाओ। दान बाजू हटाओ। दान बाजू हटाओ। पिढी न वळण लगाओ। पिढी न वळण लगाओ। हो, हो, जलमेरो पांग फेर जाओ रघोरो भजलो रे सेवा भाई। कर शक्ती आधी माया दोरो, जय गोर, जय बंजारा, जय नायक साहेब।